तो राम राम जी सारा ने, जय श्री श्याम। आप सभी का स्वागत है मेरे चैनल पर, आप सभी का स्वागत है मेरी एक नई वीडियो में। तो भाई टाइम हो गया 6:45 और मैं बनाने लग रही रोटी गैस पे, क्योंकि बाहर आ रही थी हल्की हल्की फुहार सी। एक बार तो मैं सोचू थी बाहर बनाने की, लेकिन फिर मैं सोचा कदे तेज आ जावे तो फिर मैं गैस पे बना दूँ। क्योंकि गुड़िया जाओगी स्कूल तो वो टिप्पन ना लेके जावे। मैं बोली भाई खा जाइए एक दो रोटी, एक दो रोटी खा जाएगी ना तो उसमें संतुष्टि हो जाए कि भाई बालक रोटी खा गया। तो मैं बनाने लग रही भाई रोटी, सब्जी बनाई कोनी इतनी जल्दी, क्योंकि एकली हूँ भाई बहुत ज़्यादा काम हो जाए है, तो वो अचार के साथ खा जाएगी। दही रखी, अचार है, तो उसके साथ खा के चली जाएगी भाई। तो मैं एक बार बना दूँ रोटी जल्दी से, फिर मिलूँगी आपसे। रोटी बना दी, बस ये आखिरी कुट्टिया की रह रही है। रोटी बन के होगी तैयार, इब गैस साफ करके और डांगरा ने नुआऊंगी, ठंड ठुंड होगी भाई, ताती जला है। राम जी ने ना सवेरे सवेरे इतनी ज़्यादा गर्मी कर रखी है भाई, बहुत ज़्यादा हुम्मस बना रखी है। कुइयां तो फुहार आने लग जाए हैं, कुइयां रुक जाए हैं, कुइयां धूप निकाल दे, राम का भी बेरा ही कोनी। एक नू सोचू हूँ भैंसा ने बाहरे रहन दूँ, एक नू सोचू भीतर बांध दूँ, क्योंकि एकदम धूप इसी निकाला है कसूती तेज। तो देखूँ के करूँ, एक बार ये बर्तन बर्तन दो चार रह रहे और तो मैं पहला साफ कर दिए थे, उसके बाद देखूँगी बाहर रखूँगी इन्हें या फिर भीतर बांधूँगी। तो आजो भाई चाय पी लो, मैं बना ली हूँ चाय और टाइम हो गया 10 बज के 24 मिनट। बाहर का सारा काम मैंने कंप्लीट कर दिया है। बरोटी भी ले आई थी खेत में ते, मतलब जो बरोटी ज्वार काट के ले आनी थी, काट ले आई। और गंडासा में ते भी काट के छोड़ दी। गंडासा में ते न्यू काट के छोड़ दी भाई, क्योंकि है ना 3 दिन हो गए लाइट है ना 10:30 बजे चली जा है, तो मैं कदे आज भी चली जा, तो मैंने काट के छोड़ दी। फिर आवे है शाम ने 6-7 बजे, तो कोई सा टाइम ना रहे डांगरा का सानी खान का, तो मैंने काट के इब्बे छोड़ दी और सारी बारी झाड़ी कर दी, डांगर नुआ दिए, ठान ठून धो दिए, बाथरूम की टुकड़ी साफ कर दी, टॉयलेट की भी टुकड़ी साफ कर दी और रसोई में भी सारी साफ सफाई कर आई। बस परली रसोई रह रही है साफ करनी और भीतर को झाड़ू निकालनी रह रही है। तो मैं बोली पहले चाय पी लूँ, उसके बाद करांगे, क्यों भाई मैं देख लो 4:30 बजे की लाग रही हूँ और गुड़िया जा चुकी है स्कूल, तो अकेली ने बहुत ज़्यादा काम हो जाए इतने बड़े घर में भाई, साफ सफाई करनी के मजाक बात है। काम भी करने पड़े हैं सारे, सुननी भी पड़े है बात, टेंशन भी लेनी पड़े है। के करा भाई, हारी बीमारी हो जा जिब भी ना पड़े रह जा, क्योंकि कोई दूसरा करनिया तो कोनी, जहाँ भी हाथ लागे मेरे ही लागे हैं, जो भी काम करने हो मन्ने करने हो हैं। तो ठीक है भाई, चाय पी ला पहला। तो गाइस, बाहरी झाड़ी मैंने सारी कर दी है, ये देखो बर्तन भी साफ करके छोड़ दिए और रसोई में तो भी सारी बाहरी झाड़ी पोछा पाछा लगा दिया था, एकदम क्लीन करके छोड़ दिए, साफ सुथरी करके छोड़ दी थी। भैंस नुआ दी थी, ठान धो दिए थे, गोबर गाबर पाछे का सारा समर सुर के गेर आई और सारे आंगन में बाहरी झाड़ी कर दी, टुकड़ी साफ कर दी, बाथरूम की भी, ये देखो सारे एकदम साफ सुथरा कर दिया। और उमस सी हो रही है, वैसे तो बादलवाई है और उरे ते भी सारी बारी झाड़ी कर रखी है, ये देखो। और सानी मैंने काट के छोड़ दी, एक छिद्दी कर दी थी मैं, कोई बेरा कोनी बिजली का भाई, फिर बाकी आज तो रुक रही है। बाकी उरन ते भी मैंने सारी बारी झाड़ी कर दी, ये देखो सारी साफ सफाई कर रखी है। भाई मन्ने भूंडा सुहाओ कोनी, वापे अनुमान लगा लो भाई एक आदमी ने कितना काम हो जाए। सारे घर में साफ सफाई, अरे भीतर की चादर चुदर सारी झड़का के आई हूँ मैं। को भीतर ते भी सारा साफ सुथरा कर दिया, चादर चुदर सारी झड़का के लगा दी मैंने फिर ते। और ये मंगाए मैंने केले, क्योंकि आज है गुरुवार, ये मैंने बांटने हैं भाई, नानू के बांटूंगी जोत बत्ती करके। बाकी मैंने उरे ते भी सारी, देखो ये रूम भी एकदम क्लीन कर दिया। भाई म्हारे टुकड़ी टाकड़ी लाग कोनी रही, यूं ईंट बिछा के और यूं गोल मार रख्या है, क्योंकि इतना बजट है कोनी भाई म्हारा, कदे होगा जिब की जिब देखांगे। ये देखो सारी साफ सफाई कर दी और देखो ये सारे को सारा साफ सुथरा कर दिया। भाई मैं नहा लूँ और जोत बत्ती कर दूँ और ये फिर केले बांट आऊँ और फिर शाम ने लगा के आऊँगी जोत, क्योंकि कल नौमी की जोत लगा के आनी थी। कल आ रही थी बरसात, तो रास्ता इतना ख़राब हो रहा था बहुत ज़्यादा, तो आज लगा के आवांगे भाई, कल कोन लगान पाए थे, तो आज लगा के आवांगे। तो गाइस, नहा ली मैं और कथा सुन ली मैंने गुरुवार की। और जो केला का प्रसाद बांट के आणा था, वो बाहर बांट दिया, क्योंकि बिहारी उरे प्योद लगाण लाग रहे थे पड़ोस में, तो उनती केले का प्रसाद भी बांट आई। तो इब कान्हा जी के भोग लगाऊंगी और भाई मैं भी रोटी खाऊंगी, मन्ने भी भूख लाग रही है। टाइम हो गया भाई 12:30, 12:30 हो गए। फिर खा के रोटी, उसके बाद देखांगे के करांगे के नहीं करांगे। तो ठीक है, एक बार भोग लगा दूँ कानू के, राधा रानी के, और मैं भी रोटी खा लूँ। गाइज, मैंने कानू के भी भोग लगा दिया है, अब खाऊंगी मैं रोटी। ये ले आई दही और रोटी और अचार। सब्जी कुछ बनाई कोनी भाई मैंने, अपनी दही, ये रोटी और अचार। तो खा लो भाई आज आप सब भी रोटी, भूख लाग रही है, खा लें भाई, टाइम हो रहा है रोटियां का। गाइज, मैंने चढ़ा दी यहाँ पे चाय, क्योंकि ये टाइम हो गया 3:20। खुशी भी आ जाएगी स्कूल ते ही, इतने चाय बनाएगी। और डांगर बांध दिए मैंने बाहर, क्योंकि मौसम खराब हो रहा था इस साइड तक, कति काला हो गया था राम, और हल्की हल्की फुहार भी आने लग गई थी, तो रुक गई। तो मैंने ये डांगर बाहरे बांध दिए, मैं कदे बूंद आ जावे तो ठंडक जरूरी है भाई, क्योंकि झोटी गाभन झोटी है, तो इसने है ना बारिश बहुत जरूरी है। और मशीन लगा दी मैंने, कपड़े धोण लाग रहे हैं। और भीतर ते सामर सोड़ के गोबर गाबर घाल के छोड़ दिया। ये लाकड़ी धर दी थी भीतर, ये देखो सारा सामर के छोड़ दिया, गोबर घाल दिया ताहड़ा में। और ये लाकड़ी गोसे धरे हैं, और एक ताहड़ा ले आई हूँ गोस्या का, वो खोर में टेक रखा ऊपर, और ये लाकड़ी तोड़ के धरी है ऊपर। मैं भाई बेरा कोनी झड़ कै दिन का हो जाए, तो अपने लुगाई ने तो सारी चीज़ें की चिंता हो है। तो यह एक भरोटी लाकड़ी ही बांध के धर दी, एक ताहड़ा गोस्या का ले आई हूँ। ये चूल्हे धोरे, मतलब लाकड़ी गोसे तोड़ के इसके मैं टेक लिया करा। ये गोबर घाल के छोड़ दिया, ये पंखा चला दूंगी क्योंकि इस साइड ते यो सूख जाएगा। पंखा चला दो। आ जाओ भाई, चाय पी लो। मैं ले आई हूँ चाय अपनी, कानू जी के भी भोग लगा दिया मैंने, और अपने भी ले आई। खुशी की रखे ही भाई, बस आने के मैं हो रही है खुशी। 3:30 हो गए, बस आने वाली है। गेट खोल के आई हूँ मैं, इतने आंदे नहीं तो गेट बजाओगी मम्मी को सांकल खोल। और भाई घड़ी का हो लिया सेल खत्म, तो घड़ी में सेल घालूंगी भाई। कल की रुकी पड़ी है और मेरे इतनी बेचैनी हो रही थी, क्योंकि म्हारी तो स्कूटी लिकड़े कोनी, खर्चा हो रहा है। प्रदीप के धोरे फोन करया मैंने, मैं भाई तेरे दोस्त ने कहा बेटा केले यार वो पुचा के जाओगा सेल, घड़ी का सेल खत्म हो गया। देखो 8:45 हो रहे हैं घड़ी में ही। और टाइम हो रहा 3:30, तो इसका सेल बदलूंगी, क्योंकि घर में रुकी होड़ी घड़ी अच्छी ना होती। गाइस, एसी भी साफ कर दी मैंने और एलसीडी भी सारी साफ कर दी, पूंछ दी एकदम ते साफ सुथरी करके छोड़ दी। और बाबा श्याम की ये प्रतिमा भी साफ कर दी, पूंछ दी सुथरी। और ये जितनी भी डोरी डारी और ये बोरड़ बाड़, मैंने इन पे सारा पे गर्दा जिम रहा था, मैंने सारे साफ कर दिया जी, सारे साफ कर दिए। इसके पापा की जो फोटो थी उस पर भी थोड़ी थोड़ी गर्दा जिम रही थी, वो भी साफ कर दी मैंने। और ये जंगले पूंछ दिए ऊपर ते सारे, ये जो शीशे थे ना, ये पूंछ दिए मैंने सारे। और ये भी पूंछ दिए, ये भी साफ कर दिए। वो वाली कून वाली वो भी साफ कर दी। और घड़ी में सेल भी डाल दिया भाई, क्योंकि बंद हो रही थी घड़ी। तो 4:20 हो गए, मैं नीर दूँ डांगर। इस डांगर नीर दिए, गोबर गाबर गेर आई, चांट लगा दी गाग के। और इब निचोड़ूंगी कपड़े। ये धोन लाग रहे, किमे तो धो दिए, किमे धोन लाग रहे हैं। ये भी इन्हें निचोड़ूंगी। और हारे में धर दी चांट रंधनी, दूध तार दिया, बाद में ऊझूंगी दूध ने। ये धो दिए मैंने छालने, जितने मैल के थे। ये जो वो स्लेब साफ करया करूँ, वे कपड़े थे, गैस चूल्हा, गैस और वो स्लेब वगैरह साफ करूँ। और कपड़े धो के भीतर गेर दिए भाई बेड पर, बाद में सुखाऊंगी। और मशीन धो के छोड़ दिए। देखो सारा बाथरूम साफ कर दिया, कपड़े धो धा के रेडी हो गए। और इब लगा के आवांगे हम जोत, क्योंकि आज नौमी भी है और दसवीं भी है, दोनों चीज़ है। तो स्कूटी तो लिकड़े कोनी, पैदल जाना पड़ेगा। दूध मैंने ऊझ दिया, जो बर्तन थे वे साफ करके रख दिए। तो फिर चलेंगे भीतर। सामने बैठे मेरे कान्हा जी, ये जोत वगैरह घाल ली इसमें सारी। तो अब चालां, खुशी करन लग रही अपने कंघी। राम राम कर दे खुशी। राम राम जी सारे ने। तो ठीक है जी, आके मिलेंगे। तो गाइस, मैं भी कंघी कर ली हूँ और दुपट्टा बदल लूँ। कपड़े तो ये पहन के जाऊँगी भाई, क्योंकि सही है ज़्यादा, मतलब वो कोनी हो रहे के भुंडे ना हो रहे, ना ही मैल की हैं। तो ठीक है भाई, मिलते हैं आगे। तो गाइस, हम आए थे मंदिर में जोत लगाण। ये मम्मी निकाल रही माटी। तो भाई गाइज, हम आ चुके हैं मंदिर में से। हम पैदल गए थे, पैदल आए हैं। 7 बजे गए थे, इब आके लागे 8 बजे। तो आके मैंने जोत बत्ती कर दी सारी, तुलसी में भी जोत लगा दी और मंदिर में लगा दी। भाई गोर म्हारी कच्ची है ना, तो खर्चा हो जा है। और किमे ट्रैक्टर टुक्टर लिकड़े हैं इब, क्योंकि धान लगवावें सब, तो उसकी वजह से खर्चा हो रहा था ना, तो हम आज पैदल ही गए। चलो बाकी कुछ नहीं, कोई बात नहीं, कदे कदे पैदल भी जाना चाहिए भाई, एक आधी बार। स्कूटी पे तो सारी बार जावां हाँ। तो वही ठीक है, इब खा ल्यां रोटी। रोटी अपनी सुबह की रखी भाई, बनाई कोनी हमने कुछ, सुबह आली खा लेंगे गरम करके, क्योंकि नाज का अनादर कभी नहीं करना चाहिए भाई। तो ठीक है भाई, इस वीडियो ने करेंगे यहीं पे एंड। कल मिलेंगे एक नई वीडियो के साथ, नई सुबह के साथ। अपना प्यार, अपना सपोर्ट ऐसे ही बना के रखना। और भाई जो भी बहन भाई चैनल पर नया जुड़ा है तो चैनल ने सब्सक्राइब कर लेना और अपना प्यारे प्यारे कमेंट करते रहना। तो अपने और अपनों का रखो ख्याल। सभी ने मेरी राम राम।